राधे अतिथिरूपे धुरंधरे ध्रुवे ध्रुवपदे धीरे जगद्धात्री नमोस्तुते शवाकारे शक्तिरूपे शक्तिस्थे शक्तिविग्रहे शांताचार प्रिये देवी जगद्धात्री नमोस्तुते जयते जगदानंदे जगदेक प्रपूजिते जय सर्वगते दुर्गे जगदात्री नमोस्तुते सूक्ष्मातिसूक्ष्म रूपे च प्राणापानादिरूपिणी भावाभावस्वरूपे च जगदात्री नमोस्तुते कलादिरूपे कालेश कालाकाल विभेदिनी सर्वस्वरूपे सर्वज्ञे जगदात्री नमोस्तुते महाविघ्ने महोत्साहे महामाये वरप्रदे प्रपंचसारे साध्वीसे जगदात्री नमोस्तुते अगम्ये जगतामाध्ये माहेश्वरी वरानगे अशेष रूपे रूपस्थे जगदात्री नमोस्तुते द्विसप्तकोटिमन्त्राणां शक्तिरूपे सनातनी सर्वशक्तिस्वरूपे च जगदात्री नमोस्तुते तीर्थे यज्ञ तपोदान योगसारे जगन्मयी त्वमेव सर्वस्ते जगदात्री नमोस्तुते दयारूपे दयादृष्टे दयार्थे दुःखमोचनी सर्वपातारिके दुर्गे जगदात्री नमोस्तुते अगम्यानामधामस्ते महायोगी सहपुरे अमेयभावकूटस्थे जगदा